बताओ अकेले कहिया ले आदमी करी धरी हो। आए बेटा से आन हो गइल बाटे। कहतरन कि देख सुन इतना तातन से तो बात विचार कर बियाह शादी के। का हम बात विचार करी वो ठीके कहतरन। मानतन कि समय पर सब कुछ ठीक लागेला। बियाह करे जो हो नइखे गई कहिया अब होखी। अच्छा ठीके बा जातनी न। वो दिन हवाई रहना हो बबुआ कहत रहना कि एथु बाटे लइका का अपन बियाह करबू। ठीके ठाक देखावत रहना हो मेहरारू सुंदर बियाह दानो दहेज बढ़िया देता रह का करे के बाटे। जातन उनकर से फोन में बतिया लेबे शादी फिक्स कर देबे। आखिर शादी होई तबे तो होई हो। ठीके बाटे जातनी तू करी बतिया ली उनकर से पहले का कहत रहन का ना। आखिर मानतनी कि अकेले अक्सर वो आदमी घर देखी कि बहरी देखी हमारा तो बुझाते नहीं के। घर में करनिहार रही तो हमारा ना चिंता रही। बाहर अपन कबोले करम तो ना चिंता रही कि हाँ घर में करे धरे के बाटे। हाँ लड़का के संग के कुलनी के बियाह हो गए एक कहिया तब आ चल तनी जे हिंगा राजी होखें जो हिंगा मंदिरों में करें तो मंदिरों में कर दे का दिक्कत बा। आजकल तो निमन निमन लोग मंदिर में बियाह करत ताटे कौन खराब। अरे बियाह तो बियाह होखेला हो कि ना। जतनी ये काम कर देबे का ने कहाँ तो गइल हो कर ले पूछ लेती। आ वो का पूछे जाई हो बेटा बेटी से पूछ के बियाह होखेला क्योंकि बेटा बेटी कही कि बियाह कर ना छोड़ा करा दे तो बियाह है। का करते रे बाबू। कुछ ना मैं बैठल बनी है तेरे तो क्या हम आज कितना दिन से देखो तनी मरुआ मरुआ बैठा रहता रे कोनो बात बात कहू। हैं अब ना कुछ कहबे तो हम का जानतनी। हम देख महतारी ये सब बात ना बोले के चाहिए जन ले हम समझतनी। लेकिन का करी अब वैसा लड़की मिली तबे तो बियाह करब। एगो मिलल बियाह तो कहनी है कि 2 लाख नगद देता रह सजल लड़की लाम लहकार गोल मुँह बाटे सुंदर बिया जल आ सुंदर बिया लड़की जल। अब कहनी है ना बबू आखिर जे ही गने बताई हम कम को लड़की से प्यार करत रहे। अरे ठंडा होता रे के जानत ना कैसे कर से बताई हम। अरे का हम का बरबराता नहीं है तू ओने मुंह क के काहे का भून भून कोनो बात बात कह। तू बियाह ना करबे यही ना रहबे तोरा से पीछे पीछे के बियाह शादी हो का बोल। हम एगो लड़की से प्यार करते ने बलिहार कर रहले है। हमसे शादी करे कत लोग सही माना कर दे न तू जहर खा ले रही मर गेल बे खा। अब हम का करी हे भगवान। अरे तो तोरा ई बात बतावे के ना चाहिए रे तू काहे माने ये बताऊ माने कि हमारा ले कहे में तोरा का दिक्कत होतल तो हम खात रहनी हां कि मारत रहनी कि गरियावत रहनी है बताऊ ना। हम एक चीज कहना कहनी कि काजन करबू सके ना करबू सम्मति क दिहनी माना क दिहनी। बताऊ हम तोरा के ये कैसे तू जान गइले हम ढेर गम जानी भई रहत रे। हैं तू कैसे जान गइले कि हम ना करब तू करब बताऊ। अब तोरे चलते लड़की जान देले बिया ना जो जवन होकी तवन समझिए का करे के बा। हमारा महतारी बाउरे रहती है महतारी से कुछ बताई के नहीं खे आ तोर बाड़ा तू आगम जानी भइल ही रहता रे। ओकरो घर में जानत निकल सके कि यही कारण से खैले भी झगड़ा लड़ाई कैले रहे वो खिसी में हमारे चलते खा ले। अरे दो गल तो तू हमरा से खाली खबरिए देले रहते तो हम कइले रहती ना रे करे। अब हम का बताई जाई हो बची एको हाली हमारा से बतिया हो गई रही तो अच्छा छोड़ जाए देव का करे के बाटे तो वही के चलते तू बियाह शादी ना करबे। करम का हाँ तो करबे तो खुश रहो ठीक ना मन हुसल मत रह। हमको लोग के कह दिले बानी जन ले आ कोनो दिक्कत ना होके के चाहिए। अब बताऊ तनी ढंग सहूर से रहो। हमेशा देखो तनी मुंह लटकौले रहत रे एंगन रहबे त जेके शक ना करे के वो शक कर ले जन ले जोनो बियाह होके के बना त ना हो पाई बियाह पहले बता देतन तोरा के कान खोल के सुन लिया कि ना सुन लिया आ कुल चीजों के कह दिल बानी शादी बियाह के दिनों ध दिल बानी जन ले। फोन में तोरा पापा ले कहमी त कहमन कि हां एतु करत हम ना आई तब का दिक्कत बाटे बाना सन अभी 2-3 गो लइका वनी में एतु होई ना अभी तो छोट बड़ सन वनी पका एतु बाटे लेकिन बड़ बड़े तनी तोर बुद्धि विचार तनी बना के रहो। जब तू ही बड़ो के करबे तो ऊ का करी है सकू हैं
चल ठीक बाटे, सोच में मत पड़ रहो, न तो जाके शक ना करे के वो शक करे कि का बात बा के गने मुंह लटकवले रहत आटे। आ चल खाना खो आ। चल आओ तो बुझाता बियाह कर लगे तू पीछे करबे करे, हमरे चलते खैले भी तो पीछा करबे न करे, बुझाते नहीं कि हम का करे। चलो जौन हो तो न हो, कर दो बियाह। पीछा पड़े तो ओकर उपाय होई, मजा कुछ अलगे रहे। हाँ ओकर साथ ओकर संग रह लागल तो भुला जाए। हाँ चलो ठीक है, वही तुमका उपाय कर देब। काहे जी अभी ढेर दूर बका घरवा? अब नहीं के ढेर दूर, अब आइले बोल तन जा। चलो आइले बोलतन जे ना कि 2 चकिया गाड़ी ले लई। 2 चकिया तार पापा दियल है, मांगते तो रह गई नहीं। खजा पैसे कैसे कोनी के दूसर बियाह क ले? दूसर बियाह कर हमारे बाप के लगा उतना समझ ना रहे, कहां से दे दे? तो तोर पापा ने पसंद कैले रहे हैं, आ तू तो बतियात न फोनमा पे। हमरा के मोइलस होकर खैरना ओके हम ना जी दे ओ करी हमसे प्यार की एक्टिंग कैलस से हम अपन सब कुछ ओकरा हवाले कर देनी। यहाँ तक ले माई बाबू के इज्जत ना समझ पैनी, कहनी कि हम ये सब कुछ हमारा हुए, जान प्राण दुनिया जहान सब कुछ हमारा रहल, लेकिन ऊ ना होके दिलस, हमके त्याग दिलस, हमके अब ओके ना जिए देव। ओके तो हम बताई कि का होला, अब हमके त्याग के क्या करी। बोला तो अब कितना दूर बोलले बा। एगो तो गोड़ दुखा गल, दूसरे में भूख लागल बाटे तो हम का कर समझ नहीं के। भूख लागल ना कितना बड़ी ताकत न सो। हम तो तना सुनरे बड़ो के लाइन ना घुमा तना लोग घरे आगे नहीं चलो गले रुक तो रो तो चलो ठीक बा। का करी हमके समझ नहीं के। उधर गाड़ी मंगाई ना मार दे ओ का ओने से गाड़ी पे नइलु। हां तन में 2 किलोमीटर दूरी पर तो पैदल चलल ना। खीस भरा के रखत नहीं, दिमाग खराब हो गल। बाप रे बाप, खाइला बिना लागत कि चक्कर आ जेजू के गिर जाएगो। चल घरवा पुआ पूरी छनाइल बा के हिजाब बनी तो पुआ के छानत आवे। केहू के पता बा कि हम बियाह क के लेके आओ तनी पुआ पूरी छान के केहू रख। मम्मी की जानकारी रहे। चल हम मुर्गा खाई अभी ना 2 दिन के बाद मुर्गा बनी। नहीं आइला पे मुर्गा ना बनी। नहीं जे दुलाई नाली से दिया मछली बनेला। चल मछली खाइए, चल हाली चलू। जब हम ना खाब तब हम हुला करब, खूबे रोवे लागब। समझ तो केहू जाने की माई खाती अपना रोती है, रोले से तोरा फायदा। नाम चिल्ला हम मछली खाई। चल माई मंगा दे चल। खीस भरता अभी आएंगे ने तोरा आगन जाइए तो खोलवाई तो भूखा पानी ले ना। ठीक बड़ ना आज कुल होया लो सब कोई। ठीक बा। हां अपने पर हो खलाली खा सब लौका दो। कहां गइल हो भाई? अरे बाबू हम्म खुश रह जाओ, सदा सुहागन रह जा तो भगवान तो खुश रह। ए जरा हो तब हम पर एथु कहले फोन करेला कम से कम, ए जे द्वार पर आ जाएंगे खड़ा रह। बोले भुला गेले ससुराली में चुरा लेला पछुआ। हां आगे ऐसे कने खड़ा हो, ऐसे खड़ा हो जा। है ने अब तू है ना वो साइड में खड़ा हो जा। हाथ के सिनोरवा ले ले आमा बाड़ी खाड़े हो, खोला बबुआ पलकी के वड़िया, मंगिया बहोर बिहो, खोला बचावा पलकी के वड़िया। हाथ के सिनोरवा ले ले मम्मी बाड़ी खा हो, खोला बबुआ पलकी के वड़िया, मंगिया बहोर बिहो, खोला बचावा पलकी। ऐसे में खोली आमा पलकी के वड़िया हो, मोर जांघे ओला रल बाड़ी, असली जोगिनिया हो, मोर जांघे ओला रल बाड़ी,
सासू जी के दियावा हो मोर जांगे ओलरल बाड़ी भारी भारी लोढ़ावा ले ले मम्मी बाड़ी खाड़ हो खोल बचावा पलकी के बड़िया मंगिया बहोर बिहो खोल बचावा पलकी के बड़िया कैसे में खोलिया माँ पलकी के बड़िया हो मोरा चल के खड़ा हो तो गोड़ दुखा गेल बा कुल जन मेरा मतलब ना करी न के गोड़ दुखा गेल बा तो सने जा हैं चलो चलो वो है ये तू करे तो बांधे तो चल ना मले में बांध दे तनी में से का हो जाते अरे सरे ही घास गड़लू कार में चढ़ के आइलू उतर चला दुल्हन काहे चोला कैलू उतर चला दुल्हन के चला ए दुल्हन न जैसे बसावा नवेला वैसे न के चलो नइखे नवतए सासुमा नइखे नवत आ नैहर के घूमल का देहिया नइखे नवत त हमार नैहर के घूमल का देहिया नइखे न ऐसे करो हो कनिया ठीक से चलो हाँ चलो आराम से चलो घर में हमरे संगे धोखा कैलस हमके जहर दे के मुआ के अपने शादी कर लेलस और शादी करके सुहाग रात मनाई ऐसा ना होके देव और किस ना होके देव अब के पता होता नहीं कि एगो लड़की साथ खिलवाड़ कइल ओकर इल्जाम का होला ना होके देव और किस ना होके देव देख तो क्या बताओ तनी कि हम वो एगो हमरे नाम अनितवा ना तू अनितवा के धोखा देले वैसे हम ना होके देव देख आज से तोर घर के सत्यानाश कर देव सत्यानाश कर देव देख तेरे घर तू ले जीबे तोर के बताओ तनी देख कि कौन हम इंसान हई ओए कनिया माला मके टूटी गई बा आज दादा के साल भर रखल जाला हो आई जानलू मतलब उतार के ध देलू ना ठीक कइलू आई ध द ये कहू मके कुछ बिगल ना जाला जानलू ध द ने बक्सा में डाल दिया चाहे सिनहोरा में डाल दिया कहानी है ना कि ऐसे बेटे सुने बतिया पहले भूख लागल बा हाँ ठीक बा वही खातिर तो वही नहीं है कि बना देले बानी खीर बनेले बानी दाल पूड़ी बनेले बानी आलू गोभी के सब्जी बनेले बानी जानलू ना हाँ शाम के बनी जब तू कहता रू हम जानते नहीं खनियार घर के बारू कहनी ना आखिर नीमन से घर द्वार अपन देखी हो आ ठीक बा आ सुन आज की बात से तोहरे घर द्वार बाटे ठीक बा आ देवर बाड़ो से एगो 6 साल के बा एगो 7 साल के बा तो अपनी पापा लगे पढ़े लो सा उनकर छुट्टी ना मिलल तो ना अल हाँ तो कहनी ना कि मने ढंग से अपन घर में रहियो कोनो बात हो कि तो हमसे कही हो आ एतु बाटे अरे हम हई हो दारामा जी कनिया ऐसे करो हमारा से काला जाए के बाटे ऐसे बैठा ऐसे ऐसे आ हमारा से काला जाए के बाटे आ देखो के हुआ बेला ना तो मुंह ढक लिहल जाला हम आइम तब मुंह देखिए ठीक बा ठीक बा ऐसे बाटे अपन मर्द संगे हंसल बोलल बतिया जाला माई बाप के याद आलो तो तनी मनी फोन बटले बा बतिया लिह जानता नहीं रास्ता में कहनी है कि मुर्गा खाए तो डांटे लगनी है हमरा के ओ अभी एकर बुझा तो लइका बुद्धि बा न तो कि मुर्गा मछली खाए के कहियो बिया के घर आई तो एकर बुद्धि नहीं के तब का करो ठीक बा ना शाम के बनी मुर्गा मछली दोनों बनी जो मन करी जौन खइयो ठीक ना वो तो बनबे करे लगा कि का करबू फोन आ गई के कर तारी माई के बतिया लिखा अच्छा हम लगले बतिया के आवत तनी आ ढंग से रहिए ठीक
का करे मम्मी जे फुला निकाल के दे देनी हम ई बड़ खरीद ना तो हम अपने बारे में लगा लेती लगा के देखो तनी सुगर लागता मोबाइल तो मम्मी जी लेके चल गई हम न ती देखल रहती कि कितना सुगर लागता मम्मी जी कोनी की साजी खबनी साजी को खूब खाई चुरा चुरा के खब कटोरी में का कर रहे हो बैठल बानी और का करतनी नहीं लो मुर्गा लिया के बना के देले रहनी का अंगन मुर्गा तो मुर्गा साजे का बने कभी बन जाए ना मबे खाई बाबा भूख लागल बा मोबाइल दे मम्मी लगल चल गई लो मोबाइल लगा और मन नींद लगता है नींद लागे तो सूत मुर्गा खाए तब सूत पागल मत बना चुप सूत शाम के मुर्गा बने बोला मत हम तो दूर सूती आटे दूरे सूते जाते हैं चुपचाप सूते दूरे सूते खाते भी आता नहीं है मुर्गा ना बनी तो हम ना लगे सूत अच्छा तो शांति का पगली बनी ना चल सूतू चल जाओ कोनो में अतना डरातारू इधर सूते दिमाग ना खराब करे दिमाग खराब होता है ये दादा होई सुतल बिया होई से नाव सुखिला प्रताप उठा ना हम दाल के कितना प्यार से दुमन कइला लेकिन दाल प्रताप नाम देगा उठा ना ये प्रताप सुनो ना हे भगवान को क्या करे हटो यहाँ से हमारे दुमन के पास हम किराए चाहिए थे वही अगर अरे भाई जी अरे उनका पार्टी ना अरे दादा उठी बैठी अरे उठी जब गाड़ी कसम सपना देख लेनी हमारे लग गया एगो भूत खड़ा रहल में मुझे क्या होता था कहीं कौन हो जो खड़ा रहली आपकी लगे मुतरिया जातरी मम्मी जी की लगे बुलाए ना मम्मी जी के सपना में ऐसा ही होता रहेला पागल सपना देख लो राय में हर मम्मी जी के बुलाए ना जी डर लगता ना कहां गए ना मम्मी अरे माई रे दादा ना बुलाए मम्मी का हो का इस जगह मम्मी जी का रे कुछ उल्टा से बोल रहे एगो भूत रहली है जो खड़ा रहली हमके डर लगता मुझे हर दिन दी आपको धो लाई हटी हटी बस पगला मत कर हमरो सुतो रात तबाह कर ले जाई मम्मी जी डर लगता है हमर नींद मुझे लगता सौर दे दिया पर खड़ा हो दिया पर सवार हो जाई सवार घर भूता लगत तारा के हैं देख इस सपना देखल के बराया थी भइले यार कुछ ना होई हम यही जबानी अब चुपचाप सुता चला माय बगल में बिया ना डर लगता है अरे मुहवा तो के सुताव रे कौन है के जरी जरी सा ऐसा कहता करियो ने कहो के सुता उनका सोचा तो उल्टा हमर घर तारे का भूता लगता हम यही जबानी बाबू फिर कोनो बात है तो बोलियो जी माय जो डर लगता लेकिन ए सूत पागल ऐसा ड्रामा तुम सपना में आवत हम ना छोड़ो कौन के ना छोड़ो ना छोड़ो कौन के ना छोड़ो ना छोड़ो कुरनी के बर्बाद कराई ना छोड़ो भाई ए ना छोड़ो भाई रे का हो गई अयो भगवान जी तू हमारी जिंदगी काहे बर्बाद कर दिले माई जब तू हमार ना का हो पहले गई तो हमके वो कभी ना होके नहीं ना छोड़ो का हो गई रे ना छोड़ो भाई का हो गई तिया तू क्या हो हम
हमरा में कौन ऐसन कमी रहे, कौन ऐसन कमी रहे हमरा में जे हमके ऐसे कहले आखिर का हमार जीवन बर्बाद कर तो के का मिला। ना छोड़ब जो भैया हम कह दे तनी हम क्या है, अपने बेटे से पूछ हम क्या है। नीचे बोल हम क्या है। गॉड हट भैया आगे हम को सुन लेके जोड़ जल्दी है सुन मुझे ना तो ना समझ रहे जल्दी हमके बर्बाद कर दे हमारी इज्जत क्या सही तक पकड़िए बस बता दो। खाद बुढ़िया चुप रहो निकल बताओ का भइल बा अपन बताबू तब ना हम जानम करिए। हमरा से प्यार करके हमके बर्बाद कर दिया ना हम ना कर रहने दे माई। हमसे बहुत प्यार कर ले रहा है, बहुत हमसे प्यार कर ले रहा है, जान से भी ज्यादा, लेकिन हमके बर्बाद कर रहा है। तोहर का दुख दर्द में बताइबू तब ना करिए हम जानो ती बने रोलू आगे का। हमरा से प्यार करके हमरे साथे खिलवाड़ कइले बाटे ना रे माई। और हमरा साथे प्यार करके और खिलवाड़ कइले बाटे। ये अपनी हाथ से हमके जहर के दे रे बाटे। हम एकरा से जहर मंगली तही सोचलस कि झूठ फूट के कहते हम रियल में खा लेनी। ये काहे हमरा साथे ऐसा आगे ऐसा लइका रे काम में मजाक कइलस तू काहे रियल में कर लियल। जब हमरा से शादी ना कइलस तो हम एकरा के केहू और के भी ना होके देम, ना होके देम, कहतनी ना होके देम। नदी से चल मठिया पे करके एक पकड़ के तू एकदम तने करी है तो बियाह शादी करी के ना कुल मत करो कन्या ही कुल नहीं कन्या ना छोड़ो को तो लेकिन हां मैं तो हमके छोड़ चल मुरली बाबा की